सद्बुद्धी दिये, तमार हितेर वाते, ऊ मो आपणे समोर मो बोलेर प्रयत्न करेवाळो छो। अब सप्ताह करन के दिने, जो एकादी शिबिर रच शिबिर, मोफत शिबिर, आंकी काढेर मोफत शिबिर, रोग तज्ञ, रोग तपासणी शिबिर फुकट रच। जो असे तरेर ई 7 दनेर शिबिर छ, भगवानेर नामेर एक शिबिर छ। अब येरे माईती आपणेन काई बीमारी, कुणसे बीमारी निदान करेरो, कुणसो दुख नीट करलेरो, तो ई एक सप्ताह असो छ, एकादी पेट दुखो, ताव आयो, मातो दुखो, येर हम दवाखानेम जातानी बीमारी नीट करलाछा। येनेर दवाखाना छ, पण मन जर बिगडगो, तो ओरो दवाखानो सप्ताह छ, ओरो दवाखानो सत्संग छ, ओरो दवाखानो हरिभजन छ। ई वात अब सतत 17 वर्षेती चलारे छो। धन्य छ हमार नवीन तरुण पिढी, आपण गामे माईर भावी भक्त, मार याडी भेन, सेन म नमस्कार करतो हो। अबाले ताणी जे आपणे समोर बोलो, मार चिरंजीव छ। भाईयो, मन पाच बेटा, जेन पैकी तीन मार सोबत रच, तीन सोबतच छ। अन भाई का कुजू हालो की आपणेन एक समाजेन उदाहरण लेसरी, पुरावा लेसरी, काई जना हम बाप बेटा देखाछा, भाई भाई देखाछा, दारूर भट्टीप लाभिये, गंजीपार जाग लाभिये, पण तमार आशीर्वादेती, देवी देवतार कृपाती, याडी बापेर पूर्व पुण्याईती, हम तमार सेवाम छा। की तमने एक हानू इतिहास केन, अरे प्रेमदास महाराजेरो घराणो, प्रेमदास महाराज आणि वोरलार दुसरे नंबरेर भाई परसराम महाराज, आंग चार चार लोक जिल करते ते। दी दी मनक्या शिकायवाळो जिल, वो हमारे परसराम भाई, वो वोर सोबत असारी आयुष्य बितागे आणि दोई भाई आपणे माईती वो चले गे। तो मेरे भाइयों, तो जो अब, अरे देखो, ज्योतिराम महाराजेर सच्चा, अरे, सतत म्हणजे म एके महिना माईती 20 ते 22 दन बार रुचो। रोज प्रोग्राम, रोज प्रोग्राम। कर्नाटक, आंध्रा, तेलंगणा, मराठवाडा, खानदेश, रोज, रोज। ई कारण, ई जो छ तार बंजारा समाजेर माई कळत न कळत वात छ, कळत न कळत वात छ। जो ब्रह्मा, विष्णु, महेश, रज, तम, सत्व, आठ कामर सायन्स, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ, जो तार बंजारा समाजेम कळत न कळत तीन घराणा छ देणगीर। पहिलो घराणो सेवादास महाराजेरो घराणो, देव घराणो मातो टेकेन। दुसरो घराणो वसंतरावजी नाईकेरो, मग तिसरो घराणो जना लोक कछ, अरे प्रेमदास महाराजेरो घराणो। समाजेम काम करे सारू जोडी आवच, एकले आयनी। घर चलायेन बाई आणि भिया लागच, ई 3.5 हातेरो घर चलायेन मन आणि बुद्धी लागच, दन आणि रात, चांदा आणि सूर्या, राम आणि लक्ष्मण, बाई आणि भिया जोड छ, जो समाजेम काम करे सारू जोड आता छ, इसे तमार पूर्वज, तमार आशीर्वाद छ। तो म तमारो सेवा, प्रभु सेवालाल महाराजेन, जगदंबा याडीन प्रार्थना करू छु, मार नगरवासीन, भक्तजनीन, सेन सद्बुद्धी द, सेन सद्विचार द, असे तरेन म प्रार्थना करतो हो। कार्यक्रमेन सुरुवात करू छु। ओरे अंग आपण भजन करन सांभळा। भजन तो भने अनेक अनेक वेगळे वेगळे तरार छ। एके ठिकाणी के भजन ऊ छ की 13 कोटी पाप कट जाए, 13 कोटी पाप कट जाए, भजन करे एक घडी रे राम। कुणस घडी, कुणस घडी, ई आपण समजला घडी, ऊ घडी साधे सारू, जो शेवटेरो क्षण छ आपणो आयुष्यरो, ओवळा जो श्वास सुटच, ओवळा भगवानेर नाम मुंडे माणो, आणि ऊ मुंडे माये सारू, करण संत कची करा रे बापानो साधन हरीचे। तो मेरे भाइयों, असे तरेती एकदा आपण जोर के साथ जय करा, कार्यक्रमेन सुरुवात करा। सेवालाल महाराज की। वधारे ती वगैरे। तर उभे जो कोण दर्शक माईती ग्या तो जरा सोबा आ जावच। हा, आओ बेसन माई आ जाव। मग होतं कोण थंडी लागायची तमने परत थंडी। का तमने जाय सारू मस्त मोकळो वाटच कारण शेवटी बसतो काय? माई आवनी, माई आवनी। ई तमारो कार्य छी। ई तम कियो बा ज्योतिराम महाराजेर कार्यक्रम, हम बलारे जेर कार्यक्रम कोनी। अरे तमार नगरवासीरो छ, ई सप्ताह तमार छ, आपण शोभा बढाई छ, ई कार्यक्रम से पार पाडी छ, कारण आपणे जबाबदारी छ, आपण नगरीर उदो उदो छ, करतानी एकदा जोर के साथ जय करा, याडी तम भी सेवतानी। हाँ, आगे चलत है गोली, पीछे होत है आवाज। जोर के साथ जय करा। सेवालाल महाराज की। कोनी उडो। डोकरी याडी तो पगोज मुंडी टुकरी लगावेली छ। कना बोलो छो तम? याडी बोलो, बोलो, आसो यो पुनायवाळ छेनी। ई सभा मंडप एक आसो छ, ई सेवालाल महाराजेरो मंडप छ। ये मंडपेम जो बेसच, ओन सद्बुद्धी मळच, ओन आशीर्वाद मळच, ओन हर कामेमा जय जयकार वच। हानू संत कच, हानू संत कच। हा, प्रेमदास बापू नेहमी क, भजन कीर्तनाची जागा, येथे पांडुरंग उभा। आज तमार सभा माई, आता ये मंडपेर माई भगवान छ, सेवालाल जागृत छ, ओर कनती आपणेन आशीर्वाद मळाले छ। तो मेरे भाई, लाजो कोनी, जोर के साथ जय करेरो। हा, आगे चलते, एखादी आपणेन मागणी मांगेर छ गव्हर्नमेंट सामू, मोर्चा ले जायेर छ, गचप गचप गेतो, आंगेवाळो ओळख लिये, कोईतरी मोर्चा काढेर छ, काढेर छ। येंदन वतरी काही गरज छेनी। अन वाजा गाजाती गेतो, आंगेवाळो घबऱ्या जावच, घबऱ्या जाव। कोनी, येंदेर मांग पूरी करणो लागे। असे तरेर आपणे जे 7 दनेर सप्ताह चलारे छा, ओर कनती आपणेन आशीर्वाद, आपण दुर्बुद्धी धात जाव, आपणो खरो हित आपणेन कळ जाव। हम वाजा गाजा रिया, हा, अन ओर कन हात जाय, जना आपणेन मळ जाय, न तो हानू गचप गचेती जमेवाळो छेनी। करतानी मेरे भाइयों, एकदा जोर के साथ जय करा। सेवालाल महाराज की, दादा की, माता की। वाह भाई वाह। म जय का करू छू? आपण टाकळीर आजूबाजू कदाचित काय भूत भूतडी जपरी होतो, जे ना कधी परत जात जावं। मेरे भाइयों, आपल्याला सद्बुद्धी मिळत जावं। करतानी गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा पंढरीनाथ भगवान, दत्तात्रेय महाराज, रामकृष्ण भगवान, पवनसुत हनुमान, माता जगदंबा देवी, सरस्वती माता, सती माता, सामा दादा, सेवालाल महाराज, संत रामराव बापू, गुरु रे प्रेमदास बापू, गुरु रे भाई सब संत। आपुल्या बळे नाही बोलवत, सखा भगवंत वाचा त्याची. साळुका मंजुळा बोलत असे वाणी, शिकविताची धनी वेगळा असे. आपणे म्हणजे बोलायवाळ शक्ती छ, मेरे भाइयो, हा, ई आवाज तमने नाठारो छ, पण दिसारो कोनी, दिसारो कोनी। ई कृपा, ई कृपा वो माऊली छ। तेन आपण केना के रोम रोमे माई वसेवा, हा, चैतन्य जेन शक्ती काचा, जेन जगदंबारो स्वरूप काचा, ई तमारे हमारे घटे घटेर माई छ। हा, ई बोलेवाळ वाणी ओर करतानी वन म धावा, ए माता, ए प्रभु सेवालाल महाराज, सामा दादा, तार नंदरे महान खूब बेसा, तार हमारे कृपा खूब, असे तरे हमनेन तू सेन सद्बुद्धि द, सद्विचार द, हमारे हित हमनेन करे द, करतानी, ए माता जगदंबा याडी, तार साम हम धावा कराचा धावा। माता जाळ पाओ, तारे नामेर। ए माया, ए याडी जगदंबा, तार अंत कळेनी, तार माया कळेनी, जे घटे घटे वसेवा, जे मुखे माईती बोलायवा, उ से तारो खेळ छ। हम ओर साम धावा करिया, प्रार्थना करिया, हमार याडी पाटील मांग्या, हमार भूक खूब कर, हा, हमार दुःख सुख खूब कर, करतानी ओर साम आपण धावा करेचा, प्रार्थना करेचा, हमारे नगरीवासीन, ए भक्तजनेन, सेन सद्विचार द, ई जीवन क्षणिक छ, दन दिको डुबे छ, करतानी ए माता। हमारे दशरथ नाईक एरे सामती 21 रुपया आशीर्वाद। और बाद काई जी? हा? निहार? बरोबर छ? बिहान चव्हाण, बिहान चव्हाण एरे सामती 21 रुपया आशीर्वाद। गौरी चव्हाण एरे सामती 11 रुपया आशीर्वाद। भाईयो, भजन अनेक तरेर छ। भजन तम बारकाईती सांभळो। भजन म्हणजे काई? हा, अरे 13 कोटी पाप कट जाए, भजन करे एक घडी रे राम। 13 कोटी पाप कट जाए, नतर 13 कोटी माथे न पाप हो। करतानी भजन करन बारकाईती सांभळा। अरे भजन भगवानेरो नाम छ। भजन जीवनेन तारेवाळ छ। आचे विचार छ। करतानी माता जाळ। राम नाम घेता कोण वाया गेला? हा, धन्य तो संसारी, राम नाम जो उच्चारी। आपण से बेटे जको भाग्यवान छो, पुण्यवान छो। करतानी ये वात साधच। हा, भगवानेर नाम सांभळेन मळच, भगवानेर नाम लेन मळच। अरे ये वात एखादी वाघ भेड्या खड्यान कोनी मळीच। करतानी तम पुण्यवान छो, भाग्यवान छो। तिन्ही तांडेरी गाडी, तिन्ही तालेरी घडी, तार हाते माई कुडी, वजी रमरी नाडी नाडी। ये रोम रोमे माई वसेवाळ। ये आवाज जो दिसारो छ, ये आवाज ओरो छ, ये श्वास ओरो छ, ई ओर कृपा छ आपणे तमारे हमारे प। करतानी आपण दुनिया देखरे, चालरे, हिंडरे, फररे, अन ओर जाण करे सारू ये वात छ। धन्य धन्य तारी माया। करतानी वो याडी धावा करते हुए प्रार्थना करतो हो। आज जे आपण आज सतत प्रभु सेवालाल महाराजेर सप्ताह चलारे छा, वो प्रभु सेवालाल मनेमा आपण खूप जमा करतानी म्हणून प्रार्थना करू छु। प्रार्थना करा, कार्यक्रमेन आपण सुरुवात करा, सुरुवात। पंजाब सवाई चव्हाण येरी संत 21 रुपया। ओम काळू चव्हाण येरी संती 31 रुपया आशीर्वाद देमायच। धन्यवाद, धन्यवाद। हाक मारा सेवान देतानी हात बाबू भक्ते हमेशा दे देत साथ। मारा सेवान देतानी। हे प्रभू सेवालाल महाराज, काळे माते मनक्याचा, कोण कोण सुखाचा, हमारे ऊपर से भक्तगणे पर ध्यान देता, सद्बुद्धि देता। सद्बुद्धीरी भावना देजो। भगवान कन काई मागेच, प्रभू सेवालाल महाराज कन, भाई हो, मार काई सांभळो तर, ओरकन धन मत मांगो, ओरकन सुख मत मांगो। धन तमारे हातेम छ, सुख तमारे हातेम छ। सुख म्हणजे, अरे हम निर्व्यसनी रहायचे आहे। हम तंबाखू न खायचे आहे, बीडी न पीयचे आहे, दारू न पीयचे आहे, व्यसनेर आहारी न जायचे आहे। ऑटोमॅटिक सुख मळच, सुख मळच। आपण जर तंबाखू खाऊ करिया, बीडी पिऊ करिया, खरा खाऊ करिया, रोग बीमारी लगा लिया, आणि देवेन क्या सुख दिए, सुख द, तो कु दिए, म्हणजे हम पिसा देन बीमारी न लेयचे आहे। मेरे भाइयों, आपण निर्व्यसनी, शेरपेक्षा शरीर संपत्ती तमारो धन मोटो छ। म प्रभू सेवालाल महाराजे बचने बोलरो छु। प्रभू सेवालाल महाराज जो को तमने हमने ना जीव तरेरी वात, वो वात निर्व्यसनी रो। ई धन फार मोठो छ, ई धन फार मोठो छ। एर माई भगवान छ, एर माई परमात्मा छ। करतानी निर्व्यसनी वेगे ऑटोमॅटिक सुख मळ जाव। धन, धन म्हणजे वावरे माई अन्न हेची परब्रह्म, वावरे माई भगवान छ। तम मेहनत करो, कष्ट करो, वावरे माईती जो माल निकळच, वावरे माई माल न पिको, आपण वाया नातरा काई करिया, शिक्षण काई शिकिया, तीर्थधाम काई जाया, और वो माई आपणो शान छ। म्हणजे हनु वतागे की वावरे माई भगवान छ, वावरे माई भगवान। पण देवे कन काई मांगेरो, फक्त एकच बात मांगो की जेन सद्बुद्धि कच, सद्विचार कच, हमने जे मळो आयुष्य, हमार जिंदगी सफल वे जाव सद्बुद्धिती। दुर्बुद्धिती वेनी, दुर्बुद्धिती अधोगती वच, सद्बुद्धिती शेवट जावच। करतानी मेरे भाइयों, ओरे सारू हाक महाराज। ई जो सप्ताह छ नी, ये सप्ताह माई शिस्त शिकेरो, मर्यादा शिकेरो, प्रेमेती रेरो शिकेरो, नाता तगाताती रेरो शिकेरो, एर माईती सेवा त मळच, एर माईती सेवा त मळच। नतर हम जना मग कधी कधी देखाचा, एक माटीचो कोण खूप फार मोठो घर बंधायो, एक दी मजली माडी बंधा लिदो। पछ कोई जर वो घरे कनेन गे, पछ वोन क, अरे, मारे घर जमगो का? कसेक दिसारो छ? आचो छ कोनी? अब लोक पण वोन, वो खुर्ची बेटो री है, पण वोन केवाळो छेनी, बेस करतानी। अब लोक छेटीती आन हुबर, जना ऊ क, वा, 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 वा। काई घर आचो भा, उजी दुसरो आव। कसेक तर, मार घर कसेक छ, कलर गिलर बरोबर वेगो क? हनुच देखाव कर। मार तो वोत आतरा, मार तो वोत आतराच। हनुच बात कतो केव करू। पण वोन बेस करन के। पण एक माटी बडो हुशार। उरेन के लागो, तार घर ढेर सुंदर छ क लागो। कलर लगान छ पण क लागो। आवडा पिसा खर्च करन घर बांधो, पण तू एक बात ये माई कमी रकाड दिनो क लागो। एक बात जर बसारदस, तर तार घरेर शोभा आ जाव क लागो। तो कुणस बात कमी छ क लागो? कुणस बात कमी छ क लागो? अरे वेंडो, ये घरेर चाल काई बसारदस, तो तार घरेर शोभा आ जाव क लागो। तो चाल कत मळच क लागो? काई वेंडो, मार भेनेन क लागो, मा आबज वळाई छु क लागो। छ क लागो ढेर गरीब, पण ऊ लार एक छोटोसो घर बंधाई ती क लागो। ओर कन शिलक उरगी छ क लागो। अरे देख रे भा क लागो, कतराई पिसा लागेत क लागो। आवडा भला घर बांधन जर शोभा न आती वे, वो चालेती खराब वाटती वे, ल चाल क ला मार सोबत, बीड लिदो छकडा, बसार लिदो ना, अन चाल क ला तार भेनेर घर जाव। अब के, अब जाते बरोबर, छकडा जाते बरोबर, खांदी काढ नाके, बळदेन बांधीने, खायेन घाल दीने, हात पग धोईन पाणी दे नाको, वांगेरो घरधणी, हात पग धोईन पाणी दे नाके, बाज गादी घाल दीने, पियेन पाणी दे नाके, चाया कर नाके, लगेच बाटी पामणचारी, पामणचारी कर दीने। हा न पछ अब येर मनेम तुळ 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 करो भा, चाल कत मळच, चाल कत मळच। पछ बाटी क, तू पूछो छी कोनी क लागो तू, चाल छ क कोनी जो कोण, शिवर कन छ क कोनी, वा, तू बाटी तो खो क लागो, पण निकळे वेळा आपण मांगन झाले जाय, बाटी गिटी खाल दे, पान सुपारी लेल दे, घरे माईर लोक आये, नवळ गिवळ कर लिदे, अब हम जाऊ क लागो, पछ वो झोकेती काई, अरे जावाचच केरो छी क लागो तू, काई चाल, वेंडो, अरे पत्रेरो घर छ, टटारो घर छ, तार स्लॅबेरो घर छ, तार मजलीर घर छ, पण ई तार चाल घरेर माई छेनी। काई गरजी तार दी मजली माडी, काई गरजी तार हवेली। मेरे भाइयों, ये जीवनेर माई, ये बात शिकवणं लागच। पिसान कोई पूछे नी, धन दौलतेन कोई पूछे नी, मनक्यार माणुसकीन पूछच, मनक्यार लायकीन पूछच। जे मनक्या कन लायक छ, लायकी छ, माणुसकी छ, ऊ मनक्या आदर्श छ, ऊ मनक्या देव छ। मेरे भाइयों, ई तो क्षणिक छ, ई धन दौलत तम समजो छो, ई क्षणिक छ। संत एके ठिकाणी के, पशु पक्षीच्या घरी नाही सामुग्री, पशु पक्षीच्या घरी नाही सामुग्री, त्यांची चिंता देव करी। पण पशु पक्षी एखादी भुकेती मरगे हानू सांभळे, एखादी प्राणी जर दुबळो वेरो हानू सांभळे, कोनी कोनी रे। अरे जो दुनिया दिकाळो आपणेन, ओर ध्यान करो, दुनिया दिकाळो ध्यान करो। दुसर बात, जे जे दिसे भूत, ते ते मानिजे भगवंत। कुणसे रूपेम कुण आवच, ई जाण करेवाळो ऊ खरो भक्त छ, देवेरो खरो भक्त छ। ई जर जाण वेती वे, तो कतराई इस्टेट वे, अरे काई कामेर छेनी, अन सोबत काई ऐसरी वस्तु छेनी। सोबत जर आती वे, तमार नम्रता, प्रेमता, लायकी, हा, ई तमार सोबतेम छ, ई सोबतेम कुण आवच, चार लोक वर वात काढच, आचो, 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 आचो करताणी वोरे सारू हाक मारा। भजन म्हणजे काई? अरे, आपणे जीवनेर माई आपण अंगाडी हमारे माईरो जो भ्रम छ, ई भ्रम काढा। हमारे माई हम किम जारे छा, ये जाण करा, ये वातेर जताणी जाण वेनी, ओताणी ये जीवनेर किंमत वेनी करताणी। आणि किंमत करलेरी वे तो भगवानेर नाम, भगवानेर नामे कंदी सद्बुद्धी मळच, भगवानेर नामे कंदी सद्विचार मळच, अनु संतेरो पुरावा छ। तो करताणी मेरे भाइयों, हमारे मोहन जाधव एरे सामती 51 रुपया आशीर्वाद, हमारे गुलाब राठोड एरे सामती 31 रुपया आशीर्वाद। धन्यवाद, धन्यवाद। मग करताणी मेरे भाइयों, जीवन क्षणिक छ, आपण से जायवाळ छा। हा, हम जना हम देखाछा, चारोळी फराछा, हम काही असे मोठे धजोपती छेनी, करोडपती छेनी, पण जना मन हमनेन आनंद वाटच। अरे भगवानेर नामेती कत कर्नाटक, कत आंध्रा, कत तेलंगणा, हा, ई एवढी शक्ती नामेम छ, नामेम छ। एकदा जो कोण भगवान अर्जुन, अर्जुन भगवान कृष्णेन पूछो, अर्जुन, भगवान, हम काळे मातेर मनक्या छा, हम पावले पावले चुकाछा, हमनेन सोपा आणि सरळ भक्ती क केलागो। कुण कच? अर्जुन कच, अर्जुन। जना भगवान रेन केलागो, अरे अर्जुना, सेती सोपा, सेती सरळ भक्ती, तो केलागो तम जना आंघोळ स्नान करन, जना मार पाठ पूजा करो छो, ध्यान धारणा करो छो, जना वो वेळा तमार घरेम जर कोई व्यक्ती जर आवगे, अरे वो पाठ पूजान छोड दो, अन वोर आदर्श करो। आओ, आओ, आओ महाराज, बेसो, बेसो। हा, वोन एक गिलास पाणी, ई पूजा कहा। अन तम जर पाठ पूजा करू करिये, एखादी जर कोई आय, छ क नाय घर, छ, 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 छ। वोन बेस करेनी केवाळ छेनी, उठ करेनी केवाळ छेनी। अन वोर पूजाम देवेम मग्न रहिये। पण होटो जायर बाद काई केचो आयवाळो मनक्या, काई अर्थ भडा वोर पूजार माई, हा, वोर माई जरा भर लायकी छेनी। म्हणजे हा पूजा करणे कोण निष्फळ जावच। पच काई, अरे जे जे दिसे भूत, जे जे दिसे भूत, ते ते मानिजे भगवंत। म कुणसे रूपेम आव छू, काई कल्पना छ तमनेन? पच वो फोटोन पूजा लगा करन काई फायदेर छ? हा, अतिथी भव, जे आपणे घरेमा आवच, वो अतिथी भव छ। ओ मेरे भाइयों, करताणी, ओ मेरे भाइयों, करताणी संत कच की प्याला पियो हरि नाम का, आ क्या करो लाल, भजन करो प्रभु का तो क्या करेगा? सेवादार नामेम हम उद्धार करो, पियेवाळेरो उद्धार करो। ए भायादार नामेम। याडियो, भाइयो, भगवाने जे जे नाम दिदे, तने वाया गे, हानू सामळे काई तो, हानू जरूर सामळे। अरे। जनाबाई, मीराबाई, सखुबाई, गोरोबा, तुकोबा, सावता, ए भगवानेर नाम लिदे। आज वंदेर वेद पुराण माई नाम छ। आज जनाबाई, मीराबाई, सखुबाई छ, गोरोबा, तुकोबा, सावता छ।